संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब चैनल रिया देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहले बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो आज फाइनली आप मन ला मोर मुंह से जय जोहार सुने बर मिलत है, लगभग एक हफ्ता बाद से ना। हाँ, 5 दिन के बाद में। हाँ, तो संगवारी हो, आज हरे हमर यहाँ छट्ठी के कार्यक्रम। छट्ठी के कार्यक्रम, छोटे छट्ठी जो नेंग हे तेला करे बर लगथे। हाँ, त आज जो छट्ठी हरे ना? हाँ, छट्ठी के नेंग करही। हाँ, छट्ठी के आज नेंग करही, मतलब 5 दिन वाला जो नेंग होथे। मतलब 5 दिन वाले जो नेंग होथे। तो संगवारी हो, आज छट्ठी के नेंग करही, जो 5 दिन वाले जो होथे ना नेंग, तेकरे कारण। तो अभी तो फिलहाल मैं नहा धोए नहीं हूँ, दीदी मन नहलाही आज, दीदी मन नहीं। तो ये भी नहाही आज यार, अब बाबू भी नहाही, और सब चीज एकदम हॉस्पिटल से आए के बाद शुद्ध शुद्ध हो जैसे नहीं। हाँ, बाबू ही नहाही। त संगवारी हो, आप मन हा वीडियो में बने रहो और वीडियो के मजा लो, देखो, एंजॉय करो मस्त। तो संगवारी हो, अभी मोला जाना है सैलून के पास, काबर कि जो छुआछूत के जो नियम रहिथे तेला करवाना है, है ना? छुआछूत के नियम ला उतारथे बोलथे ना दीदी? छुआछूत के नियम ला उतारथे ऐसे बोलथे ना? हाँ। हाँ, आज के दिन तो जो भी रहिसे, मतलब जो भी चीज रहिथे, आज बाल कटिंग करवा, तो बाल कटिंग भी करवाहूँ मैं, हाँ, और दाढ़ी भी कटिंग कराहूँ। थोड़ा बहुत नाऊ के नेंग है ना, ऐसे में तो सब चीज ला मैं ही कर लेता हूँ और स्मार्ट भी दिखत हूँ, तभो ल करा बर लगही भाई। अरे स्मार्ट। तभो ल तो करा बर लगही, बाल बढ़े नहीं है तभो कटवा बर लगही, लेकिन पैसा खर्च हरे सबो चीज है, हाँ। हाँ। लेकिन का करबे, करवा बर लगथे, बड़े मन ह जो बोल दिस तेला करे लगथे। तो संगवारी हो, फाइनली मैं पहुंच चुके हूँ सैलून दुकान। चलो फिर चलथन अंदर। तो ये भाई मोर दाढ़ी बनाने वाला है और बाल कटिंग, हमेशा हेयर स्टाइल यही भाई करथे मोर। पहुंच चुके हूँ मैं घर, बाल वाल कटिंग हो गए हैं, देखो लुक भी चेंज हो चुके हैं। हमर भाटो हा तको खेल कूद करके आ चुके हैं और सुस्त हो गए, इतना ज़्यादा खेल करे है कि ये देख सकते हो एकर हालत। तो देखो, आज जो बनत हे हमर यहाँ छेवरिया सब्जी। तो संगवारी हो, छट्ठी के कार्यक्रम है तो ये सब्जी तो बनना पॉसिबल है। तो एकर साथ में यहू बनही, ये बरी, पपीता बरी। और ये तरफ ये हा रेडी होवत है फुल्ली फाइनल। कैसे? अरे बाप रे, जबरदस्त। अब वो दिन के ज्वेलरी संगवारी हो अभी काम आवत है। देखो, ये ऑनलाइन वाले हरे, वही वाले। मम्मी आके साड़ी। अभी तैयार होना बाकी है। तो पूरा फुल्ली फाइनल तैयार होके दिखाही है लुक अपन कैसे लगत है, कैसे वो? ये हरे हमर सासू मम्मी। जय जोहार संगवारी। अरे दादा। मम्मी, ए नानी के लिए कुछ, का बोलथे, झिल्ली लेके इंतजाम कर। तो संगवारी हो, देखो फर्स्ट। जल्दी फटाक से कपड़ा पहना दे बेटी। देखो। तेल लावा कि नहीं लावा? नहीं लावा, नहीं लावा, नहीं लावा। कट गए। सब लोग का नानी लाए है। काजल के 5 रुपया। काजल 10 रुपया में से पापे देवा। 10 रुपया है, तो 50 रुपया हो गए, 50 रुपया कट गए। पहले ये बांधे वाला ना, कुल्लू में। हाँ? कुल्लू में बांधे वाला। मैं छोटी हूँ, छोटी बुआ। अरे पहना दे, तो बाद में पहना दे। हाँ। काकर जैसे दिखत हे, बता तो। काकर जैसे दिखत हे? शॉर्ट टाइप के दिखत हे, अपन पापा के। हाँ। ऐसे लगत भाई मोला। लेकिन बहुत झन बोलत हे, ऐसे गोल शकल के मम्मी जैसे जाएंगे करके। हाँ। अब मोर शकल तो खैर लंबा है। जैसे जैसे वो बड़े होत जाही ना, हाँ। वैसे वैसे शकल पता चल गई। अभी से सुने लगे हम के बात ल, देखो। देख, अब वो लंगोटी बने पहने ही से। हाँ, बढ़िया बात। अब लंगोट जैसे लगी से। फुल पैंट पहना दे। अब फुल पैंट पहना दे। अब कौन लेगो घूमू एला? हाँ। अभी क्या दादा के साथ घूमू जाबे दे? हाँ। टिक्की लगा ले। जे भी करबे, खाए बर देखे बा। अच्छा, गोल लगाबे। तो दे दे। देखा, गोल लगा। पकड़ ना, पकड़ ना, पकड़ ना, ओकर मुंडी पकड़ के लगा ना। कर लेना, बात कर लेना। ओ बेटा। खुद से तो अपन हो जाए। हाँ, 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 हाँ। बाबू, बाबू। तिरछा लगा दे। बीच में। आँखी में मत लगा, है ना? आँखी में ले, ऐसे आँख में नहीं लगा। बस, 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 उतने गोल कर। ज्यादा मत, तिरछा हो जाए। ठीक है, उतना बड़ा। ठीक है, थोड़ा ना थोड़ा गोल करना देखना। चंद्रमा ऐसे लगाते हैं, हो जाते हैं ऐसे। अरे, खाली है तो। ऐसे चंद्रमा वाले। नहीं, नहीं। उन्नी फाइनल यहू तैयार हो चुके हैं। रीना ब्लॉगर, पकड़ो वाले काम। आज से तोला सौंपत नहीं वाले काम ला। ले। अच्छा, एक हफ्ता तक करे से के लिए बहुत बहुत धन्यवाद भाई। वाह, फिर से अपन देखो, हमार पापा जी भी आ चुके हैं और जीजा भी आ जाए जोर से खेल के। तो मैं फुल एंड फाइनल एकदम रेडी हो चुके हूँ। 7 दिन के बाद में आज नहात हूँ। और ये जो साड़ी है, ये अपन मायके के साड़ी पहने हूँ, चूड़ी उड़ी जो भी है, जो है, एला मम्मी ह पूरा लाए रहिसे, तो आज के दिन मायके के ही पहनते सब चीज ला। तो यही सब चीज पहने। और ज्वेलरी नो हरे भाई, एला तो आप मन जानत हो, ऑनलाइन ये वाले, ऑनलाइन ऑर्डर हो रहिस ना, वो वाले हरे है ना। तो पूरा लुक ये देखो, कैसे लगत हूँ आज के मन की, वो तो थोड़ा तबियत खराब वराब असन दिखत भी होही, फेस करके हॉस्पिटल से आवे तो चेहरा थोड़ा से अजीब से भी दिखथे, है ना। अउ मम्मी आहे छठी में, मतलब कैसे नॉर्मल से छठी करत हन। हाँ। अभी से हाँ जी वाले, फाइनली मोर ड्यूटी छुटिस हे, अब तो ड्यूटी लग गई से बोलथे, पर अभी भी एकर ड्यूटी अभी लगे है पूरा तरीका से, अभी एकर ड्यूटी छूटे नहीं है, है ना। तो चलो चलथन अभी आगे। हाँ, दे दे, डब्बा दे दे, मांगी को है। ये ले बेटा, बुआ लोग को दे दे, ये लो। ये ले बेटा। एक झन बुआ दे दे। ले वो, ले, ले, ले। ए, डेढ़ी हाथ वाला हरे ना, इसने करथे भाई। हमारी हम लोग भगवान ऐसे बनाए, हम ऐसे भगवान नहीं बना है। तो नहीं, नहीं। ता, ये नानी के पास, अब ये दादी के पास ट्रांसफर। मम्मी, पर बाबू तोर कपड़े एक साथ मैच हो गया आज तो। हाँ बेटा, डोकरी डोकरा एक साथ। चला परमेश्वरी माता मंदिर। जा। संगवारी हो, तो मम्मी पापा ह फाइनली माँ परमेश्वरी के पूजा कराए बर, एक आशीर्वाद लेवा बर यहाँ लाए हे। तोर देने मातेश्वरी मैया। बोलो परमेश्वरी माता की जय। हमारी हरो। अरे। ऐसे, और इसको ऐसे। तो संगवारी हो, देखो, ये दोनों कोई हरे बाबू की दीदी। कैसे? ये बड़े दीदी हरे, ये छोटे दीदी। फाइनली पूरा कार्यक्रम तो निपट गे, जो जो नेंग रिहिस तेला, लेकिन मम्मी हा कुछ बोलना चाहथे, सुन लो। हाँ, हमन का छुआछूत के नेंग भला छट्ठी के करे हन। अभी कोई फैमिली ला अभी बुलाए नहीं हन, इनवाइट नहीं करे हन, लेकिन इनवाइट करबो, लेकिन बहुत जल्दी ना मम्मी? हाँ, बहुत जल्दी करबो, भगवान के कृपा होई ओ दिन। तभी मात्रा भी दीदी मन आ रही, तो मम्मी सोचिस हे कि जो छट्ठी के मतलब नेंग होथे जो कुछ कुछ, तेला साथे में निपटा देथन करके, काबर के दीदी मन बहुत दूर में रहिथे, तो आहे तो संग में निपटा देथन करके ना मम्मी। छुआछूत के नेंग बसला करे। हाँ, तो अब बाकी वाले जो बड़े छट्ठी हे ना, बाद में संगवारी हो। तो अभी हो गए खाना खाए के समय, तो अभी हमन सब कोई खाना खाबो। और सब्जी में देखो, आप मन जानते हो कि आज के दिन का बनथे। आप मन जो सोचत हो ना, वही सब्जी ही बने हे। चलो, ये देखो संगवारी हो, छेवरिया सब्जी बने हे आज, पूरा रेडी हो चुके हैं। और खुशबू तो बहुत इतना ज्यादा अच्छा आवत हे कि का बताऊं, बहुत जबरदस्त। ये लो, आप मन भी खा लो यही एक कढ़ाई ना मम्मी? हाँ? संगवारी मन के लिए पूरा एक कढ़ाई। हाँ। नहीं बैठना बेटा, वहाँ पे दादी और नानी बैठी हैं। वहाँ पे नहीं बैठ सकती, इसीलिए है। ये डाल देते दाल में। हाँ, अच्छा लगता है, अच्छा लगता है। वाकई में संगवारी बहुत जबरदस्त बने हे। और बनाने वाला ये वाला दीदी, देखो। तो अभी ओ तरफ चलत हे खाना पीना हा, और ए साइड महूँ बैठे हूँ अभी खाना खा के लेकर के, गरम गरम खाना खाते करके। आज के दिन अभी मोला अब गरम ही गरम खाना खाना हे। तब और ए तरफ तो ये देखो, दोनों समधिन मन हा अपन नाती अउ पोता ला इतना मया करत हे कि सुत गे हे ना, तो बेचारा सुतन नहीं देवत हे। परेशान करे ना बाबू। तो ये देखो, कतना ज्यादा मया करत बेचारा, एला इतना ज्यादा प्यार करने वाला मिल गे ना, एकदम अकेला लाडला हो गे हे सबके अभी। काबर कि घर में छोटे लइका नहीं हे। कैसे बाबू, कैसे चलो इतना ज्यादा है? मस्त नहा धो के आज मोला बने लगिस रे, अतिक दिन बाद मोर नहाइस हे कहाथे। माँ बेटा बहुत खुश हो। हाँ, आज के खाना 7 दिन में होवत हे ना, तो मुनगा बड़ी और चावल, ये मोर लिए परसा हे। संगवारी हो, खाना खा लेथों, ओकर बाद फिर अपन से मिलत हूँ, काबर कि अभी बज गे हे, 2 बज गे हे, ठीक है। संगवारी हो, देखो, बेबी और ओकर पापा, दोनों जन मेरा बेबी है। मोरो हरे, तोरे बस नो हरे अकेला। बड़ा बोलत हे, मेरा बेबी है। ए बेचारा लइका ला, ए सुतन नहीं दे, देखो। एला चुम चुम के, चुम चुम के पूरा ओला जगा के रख देथे संगवारी हो ओला। क्यूट जो है बे। ता आखिर मोर बेटू है ना, तो कैसे नहीं? अरे देखो, हमार कमरा है संगवारी हो, लइका आते ही पूरा कैसे दिखत है, बेधड़क पूरा पड़े है भाई। एकर पापा ल कथों कर दे करके, तो करा भी नहीं। अपन लइका सनी मस्ती करथे। अच्छा, खाली बेबी सनी लगे रहथे जब देखबे तब। बाकी अच्छा, ये देखो बेचारा कितना सुंदर से सोए, एकदम मस्त। आज नहाए धोए करके वो एकदम ज्यादा सोवत, पता है वहाँ। ऐसे, ये देखो, दादी के भी मन नहीं मानत हे, घूम फिर के अपन नाती कर पहुंच जात हे, ये देखो ना मम्मी। चुम्मा के चुम्मक, चुम्मक भैया, चुम्मक लगे, चुम्मक, चुम्मक। बुला लेथे का? चुम्मक, खिंचा देथे, चुम्मक में। नहीं करना बेटा, लकर लकर के ना, ओकर है। तो संगवारी हो, छठी वाले ब्लॉग वाले वीडियो हा बस अतने दूरिया तक रहिस हे। पर ये वाले जो छठी है ना, वो शॉर्टकट वाले हरे, मतलब कि 7 दिन में जो नेंग होथे मतलब ना, ऐसी छुआछूत, हाँ। वो दूर करे वाला हरे, है ना, मेन छठी मतलब जो नियम है, तेला कर देन, मतलब कि सब कोई, मतलब हाँ। दीदी मन आ रहिस हे, तो हम सोचेन कि संगे में निपटा लेथन करके। अब कोई फैमिली पूछाए नहीं है, सिर्फ मोर मम्मी आए हे और घर के दीदी मन आए हे। तो मेन वाले छठी होही, ओमा पूरा फैमिली पूछाही। हाँ। तो अभी धूमधाम से ओला भी मनाबो। हाँ। तो अभी तो नहीं मनान, लेकिन कुछ दिन के बाद में मनाबो ओला। मतलब ओकर डिसीजन अभी होए नहीं है, कब मनाबो तेला, है ना। तो आज की वीडियो ला बस संगवारी हो, हम अतने दूरिया तक रखत हन। वीडियो पसंद आ गई होही तो वीडियो जल्दी से लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखा तो चैनल सब्सक्राइब नहीं करे हो, चैनल सब्सक्राइब करके ही जाओ। और हाँ संगवारी, अब तो आप मन ला बेबी के वो अच्छे अच्छे वीडियो देखे बर मिली, ओकर एक्सपीरियंस मिली। प्लीज चैनल सब्सक्राइब करो ताकि ओकर अच्छा अच्छा मोमेंट ला आप मन हा देख पाओ। कैसे जी? यस। तो ठीक है, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय।